अबे मु आगे बो हम काम की तो आगे जो अबे मु कहीं करूं कहीं न करनो कहीं करे अबे मु कड्डी न जाऊं कड्डी न जाणो अबे मारो कहीं वे कहीं न बैठा अबे मु आग्या आज तो कहीं न का आज तो मन पैसा बैठा जो कहीं न वे अबे मु आग्या हीरा सारी दनुगा की खंदई जो तो नजा पासी आई अतरी देर कड लगा नहीं अतरी देर ते खंदई जटेगी मैं कड खंदई मुगी जटे तू कडगी ते खंदई जटे अरे मैं कड खंदई मुगी जटे तू कडगी ते खंदई जटे फिर वही बात है थार की समझ में बैठे गई बैठे कई बैठे समझ में कशन बैठे दिमाग में कई बैठे समझ में एक तो लुगैया के हेडपम पे हम का मने मैं तो आलो पर बैठ गेल थार के का आलो पर पो कर नवरी पऊ बाजा मदा थू आज आ गया जिदान में देबी साउंड आवे जिदान तू मन हासी बात ने बता री ने बताऊ तू मारो कई कर मर जिंदगी बर्बाद कर दी सर हतमाशी किसी जिंदगी बर्बाद लेने की नहीं दारी जिदे में देबी साउंड आईरा ने कई के देवे हां सलाम चार के सरी आज मन दे मियां सही अरमन मवा देव की आन रे शक्ति ने अंग्रेजी में कई कह रही है कई कह रही मार मती तो हां पसे आई डब्ल्यू
मैं तो मगर हटोड़ी आदमी तू इनको कई मतलब यो मनी नंगे ना पड़े नहीं यार अंग्रेजी में कमाल मनु तो आप ही गया पहले तो कम होने ये मार मनु तो बजे उड़ो बरे कहाँ कहाँ के उड़ो बरे मैं हाँ तो उड़ो बरे मोटे का उड़ो बरे इक्के देनी ले हाँ हाँ तो उड़ो बरे इक्के देवा हाँ जो देन तो उड़ो बरे ना मोटर्टी सु आड़ी तो बरी जी अरे हुदी बिरे उड़ो बरे उन आगे नाल बरे इक्के दे रही मुझे धार ना दे रही आगे कटे नाल उन आगे ना बरे जो देख ले उतार हम उस रख रहे मुन्ना नाल दर ये मुझे नाल दर ये तने मानो कह जा मुझे समोसा हमरा मत का तेरे तत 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 ऐसा ना बदल तेरी बही गई का फर्क बड़े थोड़ा बनो परे बिजली चमकी रहे बिजली चमकी रहे खाबा को जान रखने की नहीं बसा हाली ना हुए क्या देवे मारे दे थारे दे धोई के जब दे थोड़ी देर बंदे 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 क्या लागे अंडे अंडे तो ब्यामी ले जवा ब्यामी ले बाय तो यार तो कई ले बा हां आप ही ब्यामी हां तो ब्यामी ले पाछो पाछो चालू हो जा हां तो बस पाछो चालू हो जा जवा ब्यामी ब्यामी ले जो अरे भाई रे भाई रे आगड़ मेली कूड़ी को ठंडोर ठंडो ओहो कई बार थाने कई दिखे कोई नहीं गई अरे तू केवे विके देरू थन कम दिके दिके अरे उन आपने मजे साहब बेटा जो मु थारा दिन आकी दिके इने कम दिके काले भी एक गडगड़ी पगा में आदमी कई केवे आ भेष गेला में गुड़ी बात भेषा से भेषा तेरा मार जाबे तेरी भाई के की के छोरी मन का मरा रही है रुक जावा ठीक है कौन ठीक है बाचो मारी दे गई घर कई और बाम के चली गई रही बड़े सी जो तारो बाम के हरी या इके तो कई भरा की न पड़ी रे थारो बाम के कटे सी जो थारो ऊंचे चली जो कटे सी जो उस वटा डबो रे हां डबो रे का का की बाम के उतारा ब्रो कटो उतार उतारो रम ब्रो तो छड्डे लग रेवा दे अरे तू छड्डे तो कोनी उडो उडो ब्रो तू या वे खुणा मुबारक उडो बाम के सड़ जा थारो दोगो मान ऊपर है मुंडो रज्जा दिन लाग रियो मार दिन सड़जो बैरियो हां मुंडो मार दिन लाग रियो हगड़ी दिखन के जाके हारी बैठ जायो बाम जो मु नाग ऊपर डाल दे डाल दो रे डाल दो अबे जान मामू सा निरिया का के जा तने कम घर मन्ने कटे तो केस बन की थोड़ी हम केस बन की तो नियन के रूपी कर ले चला अरे मते हवाला राज कमाल से Oh,
مارا میرے گئی ارے پارے مارے رے ارے مارے مارے رے ہاں یوں کیجئے یوں کہ یوں کیجئے تو مودھن ایک بسکٹ کو پاگ دے وا ان ہن اچھا نہ بولے لا وہ بوگ نہ وہ وہ ہاتھ ایر کو ہاتھ ایر کو بوگ ہاں وہ پگ لینے ہوں جانوں ہاں پگ لینے جو پگ لینے اولاد اپنا پگ بھرے لا واہ بول جی لون دباو لون ہر بندی ایک دان ایشان نہ بولے ایشان تھوڑا بولے ایشان تھوڑا بولے ارے بولی اگے تو بولنا والی ایشان بولے تھوڑی منہ بولوں ڈب دے کب بول لوں کا کر ایشان ایشان نہ پیار لے ہا اولج کریو ایشان نہ بولے ڈب دے ڈب ڈب دے دے ہم ان دے کے بات تو نہیں ہٹا کئی ہونو پہلی بات تو ہے ہاں لگایا کے نہ دینی چھا کا کا لوگایا کا دیو ہے تھوڑا میں ہاتھ اگے ان پاپ لگے واقعی نہیں دینی ویسے کے جدر کھال لے تھو تو تھوئی رانڈا کو رانڈا کو ٹائکی ہوگی ویسے جگہ جدر کھال لے نہیں جو کھا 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 ہوں گئی بوڈی بنا ہاں تھو کھا تھو بنا رہی ہو بوڈی جگہ نہیں پہلے بڑھ رہے کھا گئی تھو تو پہلے بڑھ رہے ہوں کھا گھوئے یہ کھاٹی کی تھو کھا مات مار چل آ گیا بزی رام جی ارے کاکڑ میلی پوڑی کو ٹھنڈور ٹھنڈو پانی کاکڑ میلی پوڑی کو ٹھنڈور ٹھنڈو پانی ڈٹرے دردی والی لاگ رہی اے من مارا لوبیڑا بےمان کول کر متوے نیارو ہنیو ڈبل بھڑ دراگ بے ان رہوا دے کن رہوا دے ان رہوا دے دوسری لا اوری کٹی مول لو آ تو دو جیوا کو ویری رہ ایک دیوان کٹی اوری پاپ لاگی اوری دعا دے اپنے صاحب بیٹھا ہے نہ کہ دعا دیتا ہوں ہاں بھائی جی ہاں ہاتھ دے منی منی مارو ہاں مارے تے نیم بال منی منی مار رہا ہاں ماری مارے ٹھوک رہے کیونکہ میں اکیلی تھوڑی ہو گئی اوری کونی ہے تھارو نمبر اور کوئی کو لاگ ڈاکن ارے متوالا جی راج کمار سے
بیٹھ جا